तो भैया हम गीतकार शक्ति सूर्या आप सब भोजपुरी श्रोता करके प्रणाम करतनी। तो जैसन कि आप लोग के पता बा कि हम डेली अपना चैनल पर फुल फ्री सॉन्ग का वीडियो अपलोड करी ना, तो फिर एगो लेके आइल बानी सॉन्ग जो ट्रेंडिंग सॉन्ग चलता इस समय चंदन चंचल जी का देवरा चटना बा। कोई ट्रैक पर एकदम सॉन्ग बटे रोमांटिक सॉन्ग। तो मेरा पूरा विश्वास बा अगर पसंद आई आप लोग के तो लाइक करी, कमेंट में बताए कि सॉन्ग कैसा बा। उम्मीद बा अच्छा लगी आप लोग के सॉन्ग। तो चलिए अगर मुखड़ा सुनाते हैं, ध्यान से सुनो जा। वही तरह का आप लोग के गावे के बा। मुखड़ा कुछ है प्रकार बा। काचे बाऊ मोहर देह बाचा बा, काचे बाऊ मोहर देह बाचा बा, पियावा हमारे हट काठा बा, पियावा हमारे हट काठा बा। अरे कोरी उत्पात बात पा कहाँ बा, कोरी उत्पात बात पा कहाँ बा, पियावा हमारे हट काठा बा, पियावा हमारे हट काठा बा। जैसे एक लड़की कहतिया ओकर गौना का दिन रखा गल बा तो अपना पति के बारे में यही पर सॉन्ग बा। तो चलिए एक पहला अंतरा सुनातनी। लगे बोलाई घुगुआ खिलाई, कैसे करब माना, देई रे दर्द रोजे उमरद, चली न कौनो बहाना। लगे बोलाई घुगुआ खिलाई, कैसे करब माना, देई रे दर्द रोजे उमरद, चली न कौनो बहाना। पियले दूध दही माठा बा, पियले दूध दही माठा बा, पियावा हाथा काठा बा, पियावा हमारे हाथ काठा बा। तो पहला अंतरा चलिए कि दूसरा अंतरा सुनातनी। बानी कमजोर हम जोर कैसे सहब, सोची के मनवा डेराला, शक्ति सूर्या पहला ही बेरिया तुर देला करके ताला। बानी कमजोर हम जोर कैसे सहब, सोची के मनवा डेराला, शक्ति सूर्या पहला ही बेरिया तुर देला करके ताला। पहले से पड़ल नहीं घाटा बा, पहले से पड़ल नहीं घाटा बा, पियावा हमारे हाथ काठा बा, पियावा हमारे हाथ काठा बा। तो इस सॉन्ग आप लोग के कैसा लागल? अगर बढ़िया लगी तो वो लाइक करी, कमेंट में जरूर बताई। आ लाइक ना करनी जा आप लोग, रिक्वेस्ट बा कि वो लाइक जरूर करब जा, आ ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। चल जा मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर बहुत बहुत धन्यवाद।